छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आहन हमर पटेल कका अजीत के बरात आहन। तो बरात तो आ गे हन हमन ह, एदे गाड़ी म आहन अउ डबरा खोचका मेर बैठे हन। एदे नाली वाली हवे, हमर संतोष भाई हे, हमर ड्राइवर भाई घलोक हे, हमर भाई हे भुवनेश्वर भाई हे। तो गाड़ी लगाना होही तो संपर्क करहू संगवारी हो। ये हमर गाड़ी हे, 9 सीटर गाड़ी हे बोलेरो। आप मन ला शादी बर बिहाव में बिल्कुल जरूरत पड़ही तो बताहू, ठीक है। और शादी में तो आहन, बरात आहन अभी, और बरात तो परघात हे, हमन ए तरफ घूमे बर आहन, बहुत गर्मी हे। और हमन तो आहन ते आहन, लेकिन हमर साथ में एक झन हमर भाई आत हे, स्टार भाई, सीजी स्टार छत्तीसगढ़ के ज्ञानेश कौशल जी हे। तो ओकरे वेट करत बैठे हन हमन ए पार। तो आवत हे हमर ज्ञानेश कौशल भाई हे, तो आप मन ला मिलाबो ज्ञानेश भाई से। बने रहो वीडियो में संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, जे सेलिब्रिटी के हमन इंतजार करत रहेन अउ आप मन इंतजार करत रहे हो, वो ह अभी आ गे। भाई मन थोड़ा से रास्ता भुला गे रहिसे, ओकर सेती हमन ह थोड़ा से ओमन ला लाए बर आहन। तो भाई से आप मन ला मिलात हूँ, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अंधेला हो गया का जी? जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आप सबो झन ला प्रणाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहली मैं राजेंद्र भाई के जवाब देना चाहत हूँ। राजेंद्र भाई है, तो भैया थोड़ा बोलत हस का कहीं? ले बोल। नहीं, नहीं, नहीं। तो एक सेलिब्रिटी बोलत हे, तो मैं सेलिब्रिटी बिल्कुल नहीं हूँ। आप मन के दुआ से, प्यार से मैं थोड़ा बहुत कोशिश करत हूँ कि छोटे मोटे वीडियो बनाओं। बस आप मन के सपोर्ट रही तो आगे भी बढ़बो। बिल्कुल। और कहीं नहीं, मोर सब कोई संगवारी मन ला आप देख सकते हो, सब कोई हमन आज जय श्री राम भाई, जय श्री राम, जय आज आहन हमर खासम खास अजीत भाई के हमर बारात में। बारात में। और अभी आप मन ला ले चलबो, ओकर से मिलाबो। आप ए वीडियो में आप मन थोड़ा सा मोला फिर से देखो, मैं अजीत जगन जाहूँ ते में लेबे ना जी? हाँ जी। जय श्री राम। बिल्कुल, बिल्कुल। तो मैं अजीत के मिलहूँ, ओकर बाद महूँ घर निकलहूँ, काबर कि कल जुआर होय मोर शूट है एक ठो गाना के, जोन आप मन इंतजार करत हो, शायद तक बेवफा 1 ला सुने हो, बेवफा 2 के चालू है, तेकर वजह से मोला जल्दी जाए लगी। बस दोस्त है, तेकर से दोस्ती निभाए बर आ हूँ, नहीं तो ऐसन में खास बात ये है संगवारी हो कि हमन हा साथ में पढ़े, पढ़ाई करे हन। तो संगवारी हो, आप सब कोई मिले रहो, जुड़े रहो, और चैनल ला हो सके तो सब्सक्राइब करो, लाइक करो, जितना हो सके उतना शेयर करो और भाई ला सपोर्ट करो, ठीक है। हमन हमेशा दिखते रहिबो, हमन ह। खास बात ये संगवारी हो कि हमन साथ में पढ़े हन दोनों भाई और सबो झन पढ़े हन। अरे जाने, जाने, रियल बताते मोर जान है। आप मन सपोर्ट करो, जितना वीडियो बनाते रहे बात भाई, हमर मन बर आजकल सेलिब्रिटी टाइप से हो गए, बहुत टाइम निकालथन हमन ह, मालूम है जाए के, लेकिन मोर काम ला जानत हो आप मन ह, ओकर कारण भाई पास जा नहीं सकन, और भाई भी शूट में बिजी रहिथे, ओकर कारण टाइम नहीं मिल पाए। और आज का है, हमर कका का बोलथे, अजीत के बारात रहिसे, ओकर कारण हमन सबो झन मिलेन, पूरा क्लासमेट संगवारी। तो भाई आज मिलिस हे, तो मैं कहथों आज भाई थोड़ा से मोरो चैनल के बारे में कुछ बोल दे। बिल्कुल, बिल्कुल, सब्सक्राइब करो बस।